बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शरीं फ़कीर अलवद है वहाँ सां मुखातिब साल 2012 में शाया थियल शायरी जे मजमूए मां सिंधी अल्फ़ाबेट मुताबिक़ 52 अखरी अलफ़ खां शुरूआत कयूं था। असुल घोटाए तो नाही साईं सूरत रुसवा बावर कर बशर नाहे ओ अति फरमूदो फरमान ओ बोलियूं बोले वाधारियूं थो मालिक मेहरबान हर वसो रख बख्शण हार ते थियो कामयाब कामरान था दिल रह तौहीद ते अॾु अंदर मां उबमान थींदे हामी हर घड़ी ओ बहरो ॾींदे बुरहान कोटरी बणिज की न की सूर्य थियो सुल्तान ओ ठॻीअ वारे ठाह सां ज़िंदगी न कर ज़ियान साबित कर सच खे शिरक छॾे शैतान रीत रख पंहिंजनि तन पाक सां ओ दोखो छॾ दमान जबरो जहालत दूर करे ॾिस महबत माग मकान ओ जेरो ॾई जिब सां कारी हण नकान हेड़ झेड़ो जाबिर सां ॿियो खौंसे तोखे खान ओ मन अकाम अल्लाह जा ओ जेको राज़ को रहमान चोरी कर हराम खा थी इशारो आलीशान छॾ सखणीअ सोच खे पाण न कर परेशान आसुल थींदो हक़ पियो ओ कलमो पढ़ क़ुरान आज़ ख़ुदा जी ज़ात ते कामिल रख ईमान दुनिया दोखो दोलाभ थी ओ फिरे बि फुक़दान धणीअ डर रो रड़ तव्हांजी थई आसान ॾाढो ॾिघाई दूर कर गुम करे त गुमान डुकी डोड़ी ड्रोह ते हिरसी न थी हैवान ढूंढ दुनिया दुरंगी सारी थी सुनसान ज़ात मिलंदी ज़ात सां ओ जॾहिं छॾींदे जान रमज़ रबूबी रूह में शाही तुझो आशान विड़ी झिड़ी नफ्स ख़ातर वेड़ो न कर वीरान ज़ुहद तक़वा में रही गुर अल्लाह खां मान सम्झ कर सियाणो थी अवल त थी इंसान शाह सिकंदर विया हलिया ॾिस कही कब्रिस्तान साबिर थी सब्र कर नकी कर नुक़सान ज़ाया न कर ज़िंदगी ओ थो तेज़ घुले तूफ़ान तुलसमी दुनिया तरक कर न त थींदे पेशेमान ज़ाहिर बातिन ज़िक्र में दर मालिक में ॾे ध्यान ओ इश्क जी शमा ते पाणा थी परवान ग़फ़लत ग़ैर कर फिटी आहीं जो मेहमान फिक्र रखो फ़कर जो कर तन मन तन क़ुर्बान फिटी करे फ़रेब खे ओ कर ग़रीबी गुज़रान क़ाइम रहो पियो कौल ते मची थी मस्तान आमिल काइनात में आ तुझो अनोखो आशियान खेली खिकार सभ खे मुर्की ॾे पियो मान ॻोल्हनि ग़मगीननि जो ॿुध दिली दास्तान ॻाल्हि गुज़ार थी दफ़्तर ॾिस दीवान ॻाढ़नि घड़ियूं आहीं हिते ओ सारज माग मकान अङण आ ओशाकनि जे अमन ॾिसी आस्तान औलादे कुर्ब करीब जो लाहे छॾ इम्कान ओ मोहबत रख तूं मीम सां ई नबी निगाबान नमी नामिया उल खे ए मेट मुहबत मान वाण पंहिंजे वजूद खे
थी शाकिर कर शुकुरान वखर वदत लाए तूं दिल में खोल दुकान ओ हिदायत वारनि में गुल फुल गुलस्तान रसूल अल्लाह वधाया थी वहदत सां वजदान याद वधियल सुभान आहे ओ शाकनि खे हा